घुराईंदुसि हिते ॻाल्हाइण जे लाइ जेको अज़ीज़ आबाद मां हिते आयो आहे। असल में अज़ीज़ आबाद में बिकक भांगूरिया जेके क़ौमी ऐं सूबाई असेंबली जूं सीटूं खटंदा हुआ, अॼु उतां हिकिड़ो काउंसलर नथो अची सघे। इलाही बख़्श बिकक जेको GSN जे प्लेटफॉर्म तां हमेशह जंग कंदो रहियो आहे, कराचीअ में हर प्रोग्राम में असांजे ईंदो रहियो आहे। धरतीअ जो धणी आहे। अॼु कहिड़ी सूरत हाल आहे सिंधी माण्हुनि सां, उते मक़ामी माण्हुनि सां। साईं इलाही बख़्श बिकक खे गुज़ारिश आहे त हू अवां सां मुखातिब थिए। हिकु जोए बि जूए छॾीनि की न जवान अहिड़ा बि इंसान जेके लंघनि था निसार थिया। मुंहिंजा हिन धरतीअ जा वारसो जीअं सिंध। अॼु मां हिते पंहिंजी धरतीअ ते पंहिंजे भाउरनि वटि आयो आहियां। जीअं मुंहिंजो भाउ ॿुधायो त अज़ीज़ाबाद, ख़ैर अज़ीज़ाबाद जे पासे मां गोलीमार लालू खेट में रहां थो विच में। अज़ीज़ाबाद में साईं प्रोफेसर पंहिंजो इहो बुरफत उहो उते रहियो, उते विढ़ियो। हक़ीक़त इहा आहे त अॼु असीं हिन ॿॿुरनि जे हेठां वेठा आहियूं हिन मुल्क जे वजूद में अचण खां अॻु। पर मां पंहिंजी ॿुधायां थो, हिन नंढे इन छोकिरे उमिरि में असां पंहिंजे उन ॻोठ में जेको हाजी मुरीद ॻोठ आहे, जेको गोलीमार लालू खेड विच में, हीअं ॿॿुरनि जे अॻियां वेठा हूंदा हुआसीं या निम जी छांव में हूंदा हुआसीं। अॼु हिन ॿॿुर लाइ असीं तरसूं था। अॼु इस निम जी छांव लाइ तरसूं था। तरक़ी थी आहे, ज़मीनूं असांखां खसिजी वियूं आहिनि, इलाइक़ा असांजा खसिजी विया आहिनि। लालूअ जो खेट अॼु लियाक़ताबाद थी वियो आहे। जान मोहम्मद ॻोठ अॼु गोलीमार थी वियो आहे। साईं लाल मोहम्मद ख़ासकेली ॻोठ अॼु नाज़माबाद थी वियो आहे। अच्छा, भंगूरियन जो अज़ीज़ाबाद, भंगूरियन जो ॻोठ अॼु अज़ीज़ाबाद थी वियो आहे। त इहे असांजा इलाइक़ा जीअं तव्हां इहे सुकून सां खटूं विझी ॿाहिरि वेठा आहियो, ईअं असां वेठा हुआसीं। पर असां सां हिन मुल्क जे बणजण खां पोइ इहो विधन थियो आहे जो कंहिं ज़माने में का जेका BD मेंबरशिप हूंदी हुई त असां जेको माण्हू बीहंदो त कंहिंखे चवण जी ज़रूरत न, फलाणो माण्हू बीठो खटी वियो। सूबाई असेंबली इलेक्शन 1985 में मोहम्मद खान ढूंढ जो जेको आहे उहो इलेक्शन थी हुई। उन में इलियास ॻोठ आहे बलोचन जो, पासे में आहे गोलीमार, लालू खेट, नाज़माबाद, वरी हेॾां वेंदे शेरशाह गढ़ मुआज ॻोठ ताईं क़ौमी असेंबली सीट असां खटी आहे। सूबाई असेंबली 2 सीटूं खटियूं आहिनि। अॼु उतां असीं नाज़म जी सीट कोन था खणूं, अॼु असां काउंसलर जी सीट कोन था खणूं। त असीं तव्हांखे चवंदा न खीर जो खाणल जो धंवरे खे बि फूके फूके पीए थो। अॼु असीं तव्हां वटि आया आहियूं तव्हांखे ॿुधाइण त तव्हां सुकून सां वेठा आहियो। मां कल्ह जी ॻाल्हि ॿुधायां थो, अॼु खां 40 साल अॻु मुंहिंजो सौट सेठ नवाज़ अली बिकक सभिनी खे ख़बर हूंदी। ये भवो साईं अला बचायो भवो, वसंत भवो, गुल मोहम्मद अञा जीअरो मुंहिंजे ख्याल में। इन्हनि वटि ईंदा हुआसीं, स्टील में कोन्हे, हिते असीं शिकार कंदा हुआसीं, हिते तलूर, हिते असीं तितर मारींदा हुआसीं। अॼु उते उन्हनि जो वजूद कोन्हे। अॼु धारियान, अॼु पंजाबियन, अॼु पठान। शहीद बशीर खान कुरैशी जो घर हदीद में वेठा हुआसीं त शहीद खे मुचो शहीद, असीं हिते तितरनि जो शिकार करे विया आहियूं। पर अॼु चंद सिंधी घरनि खां अलावा ॿिया सभु पंजाबी था रहनि। त तंहिं करे असां उहा खे ॿुधाइणा आहियूं। अज़ीज़ाबाद इहो भंगूरनि जो, इहो प्रोफेसर बुरफत, उन्हनि जा 1905 जा कागर अंग्रेज़नि जो दौर जा हुआ ऐं 1898 जा कागर अंग्रेज़ जा हुआ। उहे खणी उते विया, उते हुननि पनागिरनि पेट्रोल पंप ठाहियो आहे, उते बिल्डिंगूं ठाहियूं आहिनि। उहे जॾहिं रेवेन्यू डिपार्टमेंट में विया, ॾिसूं ही पुराणो हिन असां रिकॉर्ड ई कोन्हे, अंग्रेज़नि जो दौर जो। हुननि पंहिंजा कागर ठाहिया। अॼु हुन ॻोठ ते कब्ज़ो आहे। अॼु हुन ॻोठ ते खे भंगूरिया ॻोठ जे बजाए अॼु अज़ीज़ाबाद जे नाले सां सॼो वञे थो। त इहे इलाइक़ा हीअं तव्हांजा जीअं अॼु सुकून सां वेठा आहियो, असां बि ईअं सुकून सां वेठा हुआसीं। पर अॼु उते धारिया अचनि था, सीटूं उहे खटनि था, हुकूमतूं इहे कनि था। मूंखे यादि आहे त परवेज़ मुशर्रफ जे दौर में जॾहिं हिननि जी रेवेन्यू डिपार्टमेंट हिननि वठो त उते इहे दोस्त चवनि था रिकॉर्ड सॼी वियो आहे। त हैदराबाद रेवेन्यू में उते पंहिंजो सॼो तव्हांजो रिकॉर्ड पियो आहे। इहे सभु कूड़ ॻाल्हाइनि था। जीअं साईं चयो त हक़ीक़त आहे, रिकॉर्ड हिननि वटि आहिनि। उतां खां हिकिड़ी औरत हुई जेका गाॾी में आई, मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे, हुनखे हाक्सुल में चई त हे मां नंबर खणी आई आहियां जेके उते ख़ाली आहे। उते असांखे सिर्फ़ु शिनाख्ती कार्ड सां पंहिंजा नाला भरे पोइ उन्हनि ज़मीनूं खयूं। माना हुते ॾिसी आया त कहिड़ियूं
ज़मीनूं ख़ाली पई हुअनि उतां खणी अचे हिते शिनाख्ती कार्ड पंहिंजे माण्हुनि खां वठी उन्हनि उहे ज़मीनूं उन्हनि जे नाले कयूं आहिनि। त इहो ज़ुल्म इहा ज़्यादती जेका असां सां थी रही आहे उहो इन करे त असीं ख़ामोश आहियूं। तव्हांखे यादि हूंदो शहीद बशीर ख़ान कुरैशी सखर मां जदोजहद करे निकितो, हिन ई रोड तां असीं निकिता हुआसीं ऐं 23 मार्च 2012 ते लखे माण्हू गॾु कया आहिनि। त इहा आहे जदोजहद। हाणे तव्हां वटि असीं हली आया आहियूं त धरती माउ आहे, माउ खे बचाइण जे लाइ तरीक़ो आहे जदोजहद। जदोजहद जा कई तरीक़ा आहिनि। असां पुरअमन नमूने सां धराणी सघूं था, असां एहतजाज करे सघूं था, जीअं मुंहिंजी भेण चयो त हितां खां असीं पैदल मार्च करे सघूं था। तव्हांखे यादि हो बैरिया टाउन जे लाइ असां उते पहुतासीं, 4 कलाक असां बैरिया टाउन सुपर हाईवे बंदि कयो, इहो रिकॉर्ड अॼु तक। पर जिन माण्हुनि जे लाइ चवनि जेका मुयास से कांधी कोन थिया, जिन गबोलनि जे लाइ, जिन बलोचनि जे लाइ, जिन बिककनि लाइ, जिन बुरफतनि लाइ, जिन ख़ासि कंहिं लाइ असीं बीठा हुननि मां को माण्हू कोन आयो। ठठे जा दोस्त आदिल शाह वेठो आहे, हैदराबाद जा दोस्त, ॿिया कुझु कराची जा दोस्त असीं हुते वेठा हुआसीं। त इहो असांखे पंहिंजो पाण वजूद बचाइणो आहे, असांखे धरती बचाइणी आहे। तंहिं करे महिरबानी कयो, इहा तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे। हाणे अॼु असीं पंहिंजा इलाइक़ा ॾिसी आया आहियूं, इहो जेको सीपेक जो जेको आहे मुसीबत आहे, ऐं जेका बैरिया टाउन जी मुसीबत आहे, ऐं जेका ज़ुल्फ़काराबाद जी, तव्हांखे यादि हूंदो शहीद बशीर ख़ान जदोजहद करे इहो रोकायो आहे। पर अॼु न सुभाणे 13 लख एकड़ मज़ाक था सम्झो छा? वजूदी ख़तरे में बैरिया टाउन 1,05,000 एकड़नि ते हो, जेका असां साईं वारनि जी जदोजहद इंडिजिनस अलायंस ते उनखे 7,000 ते असां उनखे उते ई असां रोकाए छॾियो आहे। तंहिं करे जदोजहद कंदव, निकिरंदव, सिर ॾींदासीं। ॾिस सुभाणे असां इहो कंदासीं, हे ॿार असांजे कबरनि ते जूता हणंदा, इन्हनि जे लाइ असीं मुसीबत पैदा कंदासीं। ज़िंदगी हिकिड़े दफ़ा हूंदी आहे, मौत आहे, पर छो न असीं पंहिंजे धरतीअ तां क़ुर्बान थी वञूं, छो न असीं पंहिंजे औलाद जो मुस्तक़बिल संवारे वञूं। तंहिंजे लाइ गुज़ारिश इहा आहे, ॻाल्हाइण घणो, जीअं मुंहिंजे दोस्त जो क़ुरानी आयतूं ॿुधायूं त क़ुरान में इहो बि आहे त जेका क़ौम पंहिंजी हालत पाण न बदिलाईंदी त ख़ुदा ताला हुनजी मदद कोन कंदो। तंहिं करे महिरबानी कयो, अवी मैदान ते अचो, जीअं सिंध क़ौमी महाज़, कराची थिंकर फोरम ऐं सॼी सिंधी क़ौम अवां सां आहे। जीअं